तो संगवारी हो, मैं पहुंच चुके हंव घूमत घूमत नंद ठेला कारखाना में। ये हवे बिलासपुर शहर के चांटीडीह में रपटा चौक के पास, और बातचीत करबो, कारखाना के मालिक हमर बीच में हवे। संगवारी हो, मैं हा बिलासपुर शहर घूमत रहे हंव, तो जहाँ भी जैसे देखत रहे हंव ठेला वगैरह, तो नंद ठेला कारखाना ठेला मन में लिखाए हुए दिखाई देत रहिस, और साथ ही साथ बाइक वाला ठेला भी जो है दिखाई देत रहिस। तो मैं सोचे ये कारखाना कहाँ होही, आखिर कैसन कैसन ठेला यहाँ बनथे, इसे करके तो मैं यहाँ आ चुके हंव चांटीडीह में, और हमर बीच में ये कारखाना के मालिक हवे, बातचीत करबो। सबले पहली तो आप मन के बहुत बहुत स्वागत है हमर चैनल में। जय जोहार, मैं नंद कश्यप, नंद ठेला कारखाना के मालिक बोलत हंव। जी, अपन कारखाना के बारे में आप बताहू हो कि कैसे शुरुआत होइस हे, कब से ये कारखाना चलत आत हे, एकर बारे में आप मन कैसे सोचे हो? ये हमार पिताजी 1989 ले चालू करे रहिस हे साइकिल दुकान से। ओकर बाद फिर हमन रिक्शा के काम करे हन। अब ओकर बाद ये चार चक्का ठेला, फल, फ्रूट, छत वाले मुंडा ठेला, ये सभी प्रकार के बनाथन। हाँ, जैसे जैसे ऑर्डर हे ग्राहक मन के, ओकर डिमांड के हिसाब से अच्छा काम एक नंबर करके देथन ओमन ला। जी। और मैं बाकी अपन आप मन ला कारखाना घुमा देथंव और कारखाना के बारे में बता भी दूहूँ, का सामान यूज करथन, कहाँ कहाँ सामान देथन। हाँ, चलो, चला आप मन देख लेवा। तो ये आगू में जो ठेला दिखत हे, एखर बारे में बताओ आप मन ह। ये जो ठेला हे, कुल्फी वाले ठेला हे। एमा फ्रीजर लगही और एमा कुल्फी बेचही। अच्छा। हाँ। फ्रीजर रखे बर एला छोड़ दे हो, खाली हे? हाँ, एमा फ्रीजर फिट हो जाही। ये जो ठेला हे, प्लेटफार्म वाले ठेला बनही, अभी काम अधूरा हे, काम चालू हे। और सामने ये वाला भी ठेला बन के रखाय हे दे। हाँ। हाँ, हाँ, एक ठेला ये बने हे, प्लेटफार्म वाले यहू हे, एक ठेला ये लकड़ी के छत वाले यहू बने हे। हाँ। तो ठेला काम ला चालू करने करके कैसे सोचे हो आप मन? ये आप मन देखेन के अब एती बर रिक्शा उक्शा नहीं चलय, साइकिल के काम कम हो गए हे। ओकर बाद हम रिक्शा के काम ला बंद करके ये ठेला के काम चालू करे हवन। अच्छा, समय के साथ आप मन भी बदलाव करे हो? हाँ, जैसे जैसे ग्राहक मन के मांग हे, ओकर से काम ला करथन। हाँ। जी, तो शुरुआत के बात करबो, शुरुआती दिन के, तो कैसे टाइप के जो है ग्राहक मन के रिस्पांस मिलत गिस आप मन ला? हमारे यहाँ सभी ग्राहक एक बार भी आथे, दोबारा भी आथे, सही सामान देथन हमन, ओला सही राय बताथन कि सही चीज़ लगवाओ, सही चीज़ में सामान, ये सामान के ये कीमत हे, और दोबारा कोई प्रकार के कोई शिकायत के मौका नहीं है, कुछ आथे तो ओला करके देथन। अच्छा। हाँ। जी, नवा वाला तो आप मन ठेला बनाथो, नवा के साथ साथ रिपेयरिंग के काम भी चलत होही? नया बेचथन हर प्रकार के, जो भी आइसक्रीम, कुल्फी, फल, फ्रूट, चाउमीन, बर्गर, ये सभी प्रकार के ठेला बनाथन। जैसे जैसे ग्राहक के ऑर्डर हे, सभी प्रकार के सामान रखे हमन, पाइप चक्का, गाटर चक्का, एंगल चक्का, हेवी ठेला और सीमेंट उमेंट ढोए वाला भी ठेला बना लेथन और किराया भी में ठेला चलवाथन। हमारे यहाँ बिलासपुर में चार जगह ब्रांच हे। हाँ। नंद ठेला एक रपटा चौक, दूसरा चांटीडीह में हे, अपोलो जाए के रोड में। तीसरा दुकान हमार तिफरा सब्जी मंडी रोड में हे, और जहाँ हमार निवास खुद के हे, वहाँ भी हमन अमेरी रोड में मोर पिताजी के नाम ला चालू रखे बर महेश ठेला के नाम से वहाँ भी किराया में देथन, बनाथन भी। जी, जी। हाँ। तो आप मन के बनाए हुए ठेला कहाँ कहाँ तक अभी तक गए होही? पूरा छत्तीसगढ़ में सबे जगह जाथे, और ओकर बाद एमपी भी भेजथन, है ना। अभी उड़ीसा के भी ऑर्डर आए रहिस हे, तो वहू करथन। ज़्यादा दूर के नहीं हो, तो ग्राहक ला बोल देथन कि आप मन वहीं आसपास देख लो, हाँ, हाँ। उमन ला गाइडलाइन दे देथन, अच्छा। सुझाव। हाँ, हाँ, हाँ। कि तो ये अभी जो देखत हन, ये सब सामान हा फिट होथे ठेला में? हाँ, ये सब फिट होथे। ये पाइप चक्का है। अच्छा, पाइप चक्का। पाइप चक्का है, मोटा पाइप चक्का, पतला, ये गाटर चक्का है, वो भी एंगल चक्का भी रखा है अंदर में। अच्छा। हाँ, सब प्रकार के है। और ये छत वाले ठेला है, लकड़ी पाया में, ऊपर स्लेब उलेब सब बना के है। ये स्टील में प्लेटफार्म वाले ठेला है। तो ये सब ला ग्राहक मन अपन हिसाब से बताथे तब बनाथो कि आप मन भी दिमाग हमन बना के, कुछ बहुत दूर दूर से आथे तो बना के 8-10 ठेला रखथन। अभी तो बिक बिक गे हे। और जैसे ग्राहक मन के मांग रहिथे, ओकर हिसाब से वो बनाथन। अच्छा, हाँ। ये ठेला में कैसन टाइप के लकड़ी के उपयोग करथो आप मन? हमन बम्बुल लकड़ी पूरा यूज करथन। हाँ। ठेला में बम्बुल लकड़ी ज़्यादा टिकथे, बाकी दूसर लकड़ी ह नहीं चल पावय। जी, जी। हाँ। आप अब तक के बात करबो तो कतेकन ठेला बना चुके हो आप मन? बहुत कन बना चुके हैं हर जगह से। यहाँ मतलब रायपुर भी दिए हन, उड़ीसा, कोरबा, चांपा, बलौदा, है ना, लोरमी, पंडरिया, कवर्धा, सबे तरह हमार ठेला मन चलथे। गिरौदपुरी, हर प्रकार के, हर जगह छत्तीसगढ़ में जहाँ भी जहाँ मेला भी हमार ठेला आप हर जगह देखे ल पा सकत हवा। अउ कइसन कइसन प्रकार के ठेला रहिथे? हर प्रकार के सब्जी बेचे वाला, फल फ्रूट, छोटे बीट वाले, बड़े बीट वाला, आइसक्रीम वाला, स्टील बॉडी वाला, बाइक वाला म भी फिट करवाथे। मोर बेटा इंजीनियर हे। बाइक वाला जो अभी नया स्टार्ट चालू करिस हे बनाए बर, मोर बेटा जो इंजीनियर हे। पुराना बाइक में कोई भी ठेला हमन बना देथन, वो मोर बेटा मिथिलेश कुमार कश्यप, ओखर बारे में आप मन ला जानकारी दे दिही। जी, जी, बिल्कुल, ओखरो से हमन बातचीत करबो। तो हमर बीच में भैया हवे, अपन परिचय सबले पहली बताहू, नमस्कार, और दर्शक मन ला बताहू, बाइक ठेला के बारे में चर्चा करत रहिस आप मन के पिताजी हा। जी, जी। का कहना चाहू आप मन? नमस्कार, मैं मिथिलेश कश्यप, वो नंद बाइक ठेला इंजीनियरिंग का ऑनर तो पिताजी हैं। जी, जी। अभी उसको काम को आगे बढ़ा रहे हैं बाइक ठेले के नाम से। हाँ, हाँ। मिथिलेश बाइक ठेले के नाम से आगे बढ़ा रहे हैं उसको। तो पहले क्या, अभी ये जो चार चक्के ठेले हैं, इसमें बहुत लोगों को, अभी की जो जनरेशन है, उन लोगों को थोड़ी सी प्रॉब्लम हो रही है चलाने में। थकावट ज़्यादा लग रही है और चलाना भी पसंद नहीं कर रहे हैं चार चक्के को ढकेलना। तो उसके लिए मैं सोचा कि बाइक ट्रॉली लेके आना चाहिए। तो अब ठेले को हम बाइक में फिट कर दे रहे हैं। हाँ, हाँ। तो मतलब अभी के जो जनरेशन के हैं, उनके लिए काफ़ी जो पहले प्रॉब्लम होती थी ढकेल के चलाने में, अब काफ़ी लोग चला ले रहे हैं इसको, मतलब संकोच नहीं कर रहे हैं चलाने में। तो ये जो जुगाड़ आया है, काफ़ी अच्छा है। बिल्कुल, जुगाड़ और इसका रिस्पॉन्स मिल रहा है अभी अच्छा खासा। तो आपको बाइक ट्रॉली का बारे में तो बताएंगे ही, वहाँ पे गोडाउन में ले जाएंगे जहाँ बनता है वो, दूसरे ब्रांच में बनाते हैं उसको। आप मन के ये कारखाना में तो आप मन, अतेक बड़े कारखाना है तो कहीं ना कहीं बहुत झन ला रोजगार भी मिलत होही, तो कतेक झन अभी आदमी मन काम करथे आप मन के कारखाना में? अभी तो कम से कम 12 से 15 झन काम करत हे आदमी। वेल्डिंग वाले हो गए, ये पेंटिंग करने वाला, स्प्रे वाला, काफ़ी लोगों को रोज़गार मिलते जा रहा है। और हमको मिस्त्री की ज़रूरत भी है, इसके माध्यम से कोई मिस्त्री हमको मिल जाता है तो और ज़्यादा अच्छा है। जी। ठेला कारखाना तो हमन बहुत देखथन भैया, हाँ, हाँ। लेकिन ऐसे का खास खासियत है आप मन के ठेला में, जेखर सेती जो है ग्राहक मन ज़्यादा आथे, अउ काबर आना चाहिए? ठेला की खासियत ये है कि हमन जो है क्वालिटी ला कमज़ोर नहीं करन, कम से पूरा कंपनी के सामान डालथन हमन। ये जो देखत हा पूरा कंपनी के पाउडर कोटिंग माल हे, मतलब एमा कलर नहीं उखड़े जल्दी आसानी से। और जो भी लकड़ी यूज़ करथन हमन गैर जात उपयोगे नहीं करन। अच्छा। बम्बुल के। हम जहाँ से परचेज भी करथन, ओ मन बोलथे कि भैया इतना हेवी माल काहे डालथा कहिके। लेकिन हमन कस्टमर ला गलत सलाह दन नहीं और गलत सामान भी नहीं दन। तेखर नाम से हमर नाम फेमस है अभी। बिल्कुल, हाँ। नाम से ही हमर ठेला बिक जाथे। क्वालिटी में मतलब हमर कस्टमर ही दूसरा कस्टमर ला ले आथे, हमला प्रचार करे के जरूरत नहीं पड़े। हाँ, हाँ। ये क्वालिटी है। तो चक्का मन हवा वाला रहिथे कि बिना हवा वाला भी रहिथे? दोनों है, बिना हवा वाले भी है, ट्यूबलेस चक्का भी है, सभी प्रकार के मतलब ठेला से रिलेटेड सारे काम होथे। चक्का कचरा गाड़ी बर हो गए, और हमर वो का बोलथे, मनिहारी ठेला हो गए, सबे जेन काम, फल बेचना है, गुपचुप बेचना है, दबेली बेचना है, एग रोल बेचना है, सारे काम कर सकता है एमा। रिक्शा भी, प्रचार बर रिक्शा भी बनाथन, विज्ञापन बर। अच्छा। आप मन देखे हो रायपुर, भिलाई, कांकेर मन म गए गए हे, तो सबे जगह हमर सामान पहुँचथे बिलासपुर के, छत्तीसगढ़ में सबे जगह। और जैसन बनवाना चाहिए वैसन बना देथव। हाँ, बिल्कुल, हमन जो कस्टमर आथे, मतलब लहुट के नहीं जाए, खुशी खुशी ही जाही। जी। कस्टमर ह बने के बाद भी और आही फिर भी। एक ठन ठेला बने में कतेक दिन लगत होही? ये ठेला छतरी वाले बने में कम से कम 4 दिन लग जाथे। 4 दिन लग जाथे। और मुंडा वाले कम से कम 2 दिन पेंटिंग वेंटिंग करे में। बना तो एके दिन में देबो, लेकिन पेंटिंग में समय लग जाथे। पेंटिंग के नाम से थोड़ा सा समय रुके ल पड़थे। बाकी देखत हा सामान आप मन ला, पूरा भरपूर सामान, आप ला लहुट के जाए ल नहीं पड़े, मतलब रेडी बना के रखे रहिथन हमन पूरा ठेला वेला। ऑनलाइन ऐसे सुविधा भी है ऑनलाइन वाला? ऑनलाइन है सुविधा, ऑनलाइन भेज देथन, जैसे पेमेंट आए के बाद ही भेजथन हमन ह। और कस्टमर जैसे संतुष्ट हो गए, तो हमन ऑनलाइन डाल देथन, या अब कस्टमर देख के चले गइस, तो हम भेज दिएन। अच्छा। हाँ। जी। और रोजगार का क्षेत्र तो बहुत ही अच्छा है इसमें, ठेले में। आप एक इंजीनियर हो के भी जो है अपन फील्ड ला छोड़ के अपन पिताजी के काम ला आगे बढ़ात हो, एखर का कारण है? ये बचपन से ही मोर, मतलब, बचपन से ही रुचि रहिस हे कि मतलब काम करत देखत हूँ बचपन से सामने से, और मोला बस एक्सपीरियंस मिले है बहुत बचपन में पापा से। और वो काम ला इंजीनियरिंग भी करे हूँ, त ओमा के जो मैं पढ़ाई करे हूँ, ओमा जो ड्राइंग बनात हूँ, ओला मैं अभी ठेला में भी ड्राइंग ला बनावत हूँ। जी। तो ड्राइंग बना के हमन एकदम ठेला ला, मतलब, अच्छे से अच्छे तरीका से बनात हन, जितना लोड देना चाहिए ओमा, कितना सामान डालना चाहिए, ओखर हिसाब से, है ना। ये हमर गोडाउन है, पूरा सभी सामान मिलही आप मन ला, छोटे चक्का, बड़े चक्का सब मिलही, बाइक के चक्का, लूना तक के बनाए हन ठेला हमन, लूना, स्कूटी सब म बना देथन ठेला। ये पूरा बाइक ट्रॉली म बनाथन। ये देखा लूना, अइसने टाइप के बनथे? हाँ, ये देखा त लूना म बनाए हन, हाँ। डीलक्स म बनाए हन, पैशन म बनाए हन, साइन म बनाए हन। ये अपन रायपुर म गए हे साइन वाले, टोचन वाले। तो ये सभी प्रकार के हमन बनाथन। एला आप मन ला लेके जाबो हमन अपन जहाँ दूसरा ब्रांच हे हमर, अच्छा। अमेरी चौक म, उहाँ एखर काम होथे वेल्डिंग के। ठेला के जो है शुरुआती प्राइस के बात करबो तो कतेक हे, या फिर जैसे खुद खरीदना चाहत होही तो कतना में बेचथो आप मन ह, और किराया में लेना चाहत होही तो कतना किराया हे? हमार यहाँ 9000 से चालू हे ठेला खरीदी म, बिना छतरी वाले। और छतरी वाले कम से कम 14,000, 15,000 ले केतनो बनवा ले, मतलब अपन हिसाब से, फैसिलिटी के हिसाब से 50, 60, 70 हजार तक के ही बनाथन हमन ठेला। अच्छा। हाँ, कस्टमर के हिसाब से। और किराया म तो 500 से चालू हे किराया, मुंडा ठेला, छत वाले 700, 800 से ऐसे चालू हे। और सभी बेरोजगार मन ला हमन अपन तरफ से रोजगार दे के कोशिश करथन कि रोजगार करे एखर से, एखर नाम से किराया म भी चालू करे हन। जो बाइक ठेला बनाथन नए वाले, वहाँ लेके चलथंव आप मन ला। वहाँ आपके सामने देखिया, बनत हे, ओला देखिया, कैसे बनाए हन, हमर क्वालिटी दिखा देबो आप मन ला। ठीक है, थोड़ा सा आप मन के आए हा त मिल लेवा, वो दुकान ला दिखा देथंव। तो संगवारी हो, आप मन वीडियो में बने रहो, हमन हा वो दुकान भी जाके देखथन, और बाइक ठेला बनही, जो बाइक ठेला बनत हे, ओला भी आप मन ला दिखाबो। तो हमर पीछू में आप मन ला दिखाई देत होही संगवारी हो, बाइक वाले ठेला यहाँ आ चुके हन और जानथन एखर भी जो है कॉन्सेप्ट के बारे में। भैया, बाइक ठेला के बारे में आप मन कैसे सोचो कि ऐसे बनाना चाहिए, कैसे इस मन में कॉन्सेप्ट है? ये मन में बात तो मोर 3-4 साल पहले ही चलत रहिस हे। हाँ। लेकिन जब तक ऑर्डर नहीं रहे तो फिर गाड़ी फंसाना कोई मकसद नहीं रहे। पर्सनल गाड़ी बना के फंसाओ, जी। चार चक्का ठेला नहीं कि बना के रख दिए। एमा जब तक ऑर्डर नहीं आ जाए, हमारे पास कोई नया कॉन्सेप्ट नहीं आ जाए, तब तक हम नहीं फंसान ओमा। तो हमारे पास ऑर्डर आइस, तो हम स्टार्टअप किए। स्टार्टअप करने के बाद धीरे धीरे और मतलब जो सक्सेस होइस हमार पहला गाड़ी हा, तो ओकर बाद अगला गाड़ी बनाते गए, बनाते गए। अभी कम से कम 30-40 गाड़ी बना चुके हैं। अच्छा। हाँ, तो अब ये मनिहारी गाड़ी हमार पहला है। ये मनिहारी वाला हरे? हाँ, ये पहला गाड़ी है मनिहारी में। हाँ, हाँ। तो मनिहारी के सिस्टम भी भैया मन बताइस कि वैसे से बनाना है भैया, मतलब बना दिए न ओला। अच्छा। मतलब हमारे पास कस्टमर लहुटा नहीं आथे था, ठेला से कॉन्सेप्ट बनवाना है, ठेला से रिलेटेड कुछ भी बनवाना है, मतलब मैं लहुटे नहीं दंव, मतलब ये सब बन जाए। जी, एला खोल के दिखाओ भैया, हमर दर्शक मन ला। जी, आप मन देखो भैया, आराम से एला कैसे बने हे, का हे तेला भैया बताते हैं। और अंदर देखो, अंदर के सीन कैसे हे। एमे आदमी खड़े हो सकत हे, पानी वानी से बच सकत हे, खड़े होके बेच सकत हे। जी। और मतलब कस्टमर भी खड़े हो सकत हे, कस्टमर अंदर बैठ के भी बेच सकत हे। मतलब ग्राहक बैठ के भी बेच सकत हे, कोई दिक्कत नहीं एमा। एम पूरा जाली से बनाए गए मनिहारी बर, पूरा सामान रखी, सामान गिरे विरे नहीं, नीचे भी सामान रख सकत हे। और पूरा स्लाइडिंग वाले सिस्टम है, वो पार के डोर खुल जाथे और पीछे के भी डोर खुल जाथे। तो एखर कॉन्सेप्ट आपे मन के रहिस कि जो ग्राहक मन ऑर्डर देथे ओखर हिसाब से बनाए हो? ग्राहक ह बताइस कि मनिहारी ठेला बनाना है, तो मनिहारी के हिसाब से हमन ओला कुछ आइडिया बताथन, भैया स्लाइडिंग वाले बनाबे कि चारों कोत पैक वाले बनाबे कि जाली वाले बनवाबे। हाँ। लगभग ओमन आइडिया लेके आथे, बस दिमाग हमन लगाथन ओमा। लगभग बताथन भैया ऐसे बनाना है कि नहीं, तो बोलथे बना दो, तो रेट वेट फिक्स हो जाथे, तब फिर बना देथन वो रेट में। ताला लगे के भी सुविधा है कि नहीं? ताला के है, सिस्टम है, दू ठो ताला लगाना है, कंप्लीट ठेला। कहीं भी छोड़ के चल दीस हो। बिल्कुल। घर में रख दीस अंदर, कोई दिक्कत नहीं चोरी वोरी होए के। बिल्कुल। तो ये तो हमन देखत हन बाइक डिस्कवर हरे, तो ये चैन वाला बाइक ठेला है? चैन वाला है। पहली तो लगभग टोचन वाले बनात रहेन हमन, टोचन वाले से स्टार्टअप करे रहेन। हाँ, हाँ। फिर धीरे से हमला कस्टमर के डिमांड आइस कि भैया चैन वाला भी बनाना चाहिए, तो हमन बाकी से बेहतर ही बनाथन चैन वाले ला भी। कंपनी वाले मटेरियल डालथन, लोकल सामान कुछ भी नहीं डले। आप मन सामान देखत हा, मिरर देखत हा, जो मिरर है बस के लगाए हैं मिरर ला। अच्छा, बस वाला मिरर हरे हा? हाँ, बस वाले मिरर है। पीछे से मतलब पूरा दिखाथे, कोई भी गाड़ी आथे, पूरा पीछे से दिखी, मतलब कोई ठोकाए उकाए वाले सवाले नहीं है। जी। काहे साइड पूरा पैक हो जाथे, जरूरी पीछे देखना। तो आप मन एक हमर मिस्त्री से पूछ सकत हाँ, मिस्त्री भैया बताही, मिस्त्री भैया बताओ एखर बारे में, आप मन के का कुछ अनुभव है, बनाथव तो कहीं कुछ ऐसे दिक्कत तो नहीं लगे होय चलइया मन ला? नहीं, नहीं, ऐसे कुछ दिक्कत नहीं होवय। बहुत अच्छा कंफर्टेबल लगथे एमा चलाए म। पाछे से भी जो भी गाड़ी आथे जाथे सब दिखथे अच्छे से। मिरर बहुत अच्छा भैया, भैया के मतलब दिमाग ला बहुत दाद देथों मैं कि बहुत ही अच्छे तरीके से बनाए हवय। बहुत पसंद आइस मोला ये बनाए के तरीका तेन ह। पीछे से जो भी गाड़ी आथे आराम से दिख सकत हे, कंफर्टेबल चला सकत हन, कहीं भी मोड़ना है। जैसे मिरर नहीं लगे रहिस हे, बहुत दिक्कत होत रहिस हे गाड़ी मन म। बहुत अच्छा लगत हे, अब मिरर विरर लगात हे, बड़ी अच्छा सफाई से काम करके देथे भैया, बहुत अच्छा लगथे। बिल्कुल। हाँ। इंडिकेटर वगैरह भी अपन हाँ, हाँ, इंडिकेटर भी लगे हुए, सब सारी फीचर्स है इसमें। बहुत अच्छा लगत हे। के इंडिकेटर भी है, सामने के भी, पीछे के भी। बहुत अच्छा से काम करे सब चीज़। ठीक है भैया। तो भैया, बाइक आप मन के खुद के रहिथे कि ग्राहक मन के रहिथे? नहीं, मोर में बाइक तो खतम हो गया, बना बना के दे दिए जो रहिस पुराना घर में। हाँ, हाँ। कस्टमर में बेच दिए हूँ, अब तो खुदे लाय ल पड़थे कस्टमर ला। पड़थे ना? चलो। लगभग। ये बाजू में एक ठन ठेला दिखत हे, एकरो बारे में बता। बड़ा पावर बनवाए हे हमर में। हाँ। ये चार चक्का ढकेले वाले ठेला है, बाइक वाले नो है। हाथ से ढकेले वाला। हाथ से ढकेले वाले बड़ा पावर है। ते भैया बोलिस मोला, भैया गैस भट्टी वट्टी चाहिए, ये वो जो चटनी वगैरह रखे बर चाहिए। तो सबे सिस्टम दिए ने मैं, गैस चालू करे के, और ये पूरा ढक्कन दिखाओ खोल के, पूरा अंदर सामान रखे के भी सुविधा है एमा। अच्छा, हाँ, सामान रखे बर बढ़िया, अच्छा है भाई, बड़े जाके। ओला कहीं भी छोड़ सकत हे, ताला मार के, सेंटर साइड लॉक दिए गए हे, ऊपर सिटकिनी है। अब ये जो टायर देखत हन, ये हवा भरे वाला रहिथे कि बिना हवा वाला? ये हवा वाले, ड्रम वाले। ड्रम वाला, अच्छा, हाँ, सबो में? हाँ, ओमा हवा है, ट्यूबलेस में जंप करथे। हाँ, हाँ। मतलब वो हवा नहीं भर सकत ये वहाँ ट्यूबलेस में, हमर जो ट्यूबलेस रहिथे, हाँ, हाँ। एमा हवा नहीं भर सकत, तेन वाले रहिथे। एमे, उनमें हवा नहीं भर सके? एमा हवा भर सकथन। अच्छा, अभी लेकिन जो देखत हे ठेला बर आथे ट्यूबलेस टायर, हाँ। ओमा हवा नहीं डाल सकन, तइसन आथे, त वो थोड़ा जंप करथे, त ओला हमन बहुते कम उपयोग करथन। हाँ। तो अभी केवल दू ठन दिखाई देथे, सब चल दिस लगथे। हाँ, बाकी चल दिए, अउ ह कटघोरा जाही। ये तो इहें बिलासेपुर के। बिलासेपुर के हरे का? हाँ, हाँ, जी। जी, जी, बिलासेपुर के। तो देख सकत हो, ऐसे टाइप के जो है ठेला यहाँ बनथे। ये सामने से आप मन देख लो, बढ़िया सुंदर घलोक दिखथे भैया, बढ़िया लोगन मन ला भी देखे में अच्छा लगथे, सुंदरता भी देखे बर मिलथे आप मन के जो है ठेला में। एकदम क्वालिटी मिलही आप मन ला, लोकल सामान कोई भी नहीं मिले। बिल्कुल। लोकल मतलब सामाने नहीं पावा हमर में। तभे चर्चा है भैया बिलासपुर में आप मन के नंद ठेला कारखाना के। हाँ, हमर पूरा कामधेनु के मटेरियल डालथन, MS के पूरा मटेरियल डालथन, CR चादर डालथन। हाँ, हाँ। लोकल उपयोगे नहीं करन, जो नॉर्मल वेल्डिंग दुकान में उपयोग होथे, वो सामान हमन उपयोग नहीं करन। बिल्कुल। अंदर जाके अउ देखथन भैया, वो के ठन ठेला बनत हे, गाड़ी मन तो खुले रहिस हे, अंदर ला भी देख लेथन, का का सामान हे, हमर दर्शक संगवारी मन भी जो है देख ले रही हे, यहाँ वेल्डिंग चलत ऐसे लगथे। ये काखर बनत हे ठेला? ये जाहे बलौदा बाजार जाहे भैया। बलौदा बाजार जाही? बलौदा बाजार जाही, अउ ह मनिहारी, मतलब मनिहारी कॉन्सेप्ट में बनत हे। हाँ, हाँ। लेकिन ये ह साड़ी, कपड़ा वपड़ा, जींस, शर्ट वर्ट बेचही एमा। ऐसे ना? जैसे ओमा देखे वैसन नहीं रहे, एमा सेल्फ दू ठो बस रही, बड़े बड़े सेल्फ। तो ये जगह में केवल बाइक ठेला ही बनात हव? हाँ, एमा बाइक ठेला ही बनाथन यहाँ। काहे एला थोड़ा सा भी मिस्त्री मन ला छोड़ना नहीं पड़े हमला, सामने रहे ल पड़थे। जी, जी। थोड़ा अभी स्टार्टअप नया है, 3-4 साल हुए है। मतलब अभी ट्रेंड उतना अच्छा नहीं हुआ है मिस्त्री मन ह, तो हमला सामने रह के बनवाए ल पड़थे। एक ठन ये बाइक जैसे दिखत हे, तो पूरा खोल के बनाए में कतेक दिन लग जाथे एक ठन, मतलब ठेला, बाइक ठेला बनाए में? ठेला में बनाए में मोला लगभग एक हफ्ता लग जाथे। ऐसे? बाकी मन तो 2 दिन में बना देथे, लेकिन मोर 2 दिन वाले कॉन्सेप्ट नहीं है। मैं प्रॉपर समय लेता हूँ, मैं प्रॉपर स्प्रे से पेंटिंग करवाता हूँ और पूरा नट बोल्ट सिस्टम रहिथे मोर। गाड़ी ला त खोल ले, ट्रॉली ला बाहर। ये डहन आके देखथन हमन, यहाँ चक्का दिखत हे, ये चक्का भी आप मन ह बाहर से मंगात हव? ये कंपनी से आथे मटेरियल है, यहाँ नहीं बने। ये डायरेक्ट कंपनी वाले है, बहुत हेवी हेवी सामान ही मन है। एखर केवल डीलरशिप में ही हूँ बिलासपुर में, छत्तीसगढ़ में। अच्छा। हाँ। तो जैसे एक ठन बाइक ठेला बनवाना चाहत होही कोई ह, तो एकर स्टार्टिंग प्राइस कतेक हे अउ आखिरी तक कतेक तक जाथे? एखर स्टार्टिंग प्राइस है 15,000 ले। हाँ। 15,000 ले टोचन वाले चालू हुए, जो ट्रैक्टर टाइप निकाल के रख दो, फिर बाइक के उपयोग कर लो, वही वाले। चैन वाले कम से कम 25,000 से चालू है हमारे पास। अच्छा। हाँ, जो आप मन देखे हो बाहर में भी, तेन वाले कॉन्सेप्ट। और वो ठेला जो देखत हा, वो टोचन वाले बनत हे। हाँ। वो जो टोचन वाले बनत हे, वो चार चक्का में है। वो चार चक्का में दिखी। चार चक्का में टोचन वाले बनत हे। एकर एक ठन चक्का ल गायब कर देथो पीछे वाला ला। हाँ, एक ठी ला चक्का ला निकाले ल पड़थे। अच्छा। हाँ, क्या है, चारों चक्का में बैलेंस नहीं बने, हाँ। तो चैन वाले सिस्टम में निकाले ल पड़ी जाथे। जी। हाँ, हमर नंद ठेला बिलासपुर के नाम से चैनल है। और एक चैनल अभी अउ नया बने, मिथिलेश बाइक ठेला इंजीनियरिंग के। आप मन ओमा से भी संपर्क कर सकत हव और बाकी भैया के चैनल से भी संपर्क कर सकत हव। भैया आइस हे, अचानक से हमसे मुलाकात करिस हे। हाँ। त भैया से बोले मना करत नहीं बनिस हे, तत्काल में कस्टमर भी रहिस हे, रुके रुके कस्टमर मन ला खड़े भी है भाई, हमर वीडियो बनात ले, अगोरत हे। भैया ला समय दिए हन हमन। हाँ, बहुत धन्यवाद भैया आप भैया ला मिल के अच्छा लगिस हे और बहुत बहुत धन्यवाद आप मन ला वीडियो देखे बर।